धनिया हो भुला जइबू है देव घर के मेला में। धनिया हो भुला जइबू है देव घर के मेला में। धनिया हो भुला जइबू है देव घर के मेला में। धनिया हो भुला जइबू देव घर के मेला में। धनिया हो भुला जइबू देव घर के मेला में। धनिया हो भुला जइबू देव घर के मेला में। तू त बारू जान हमर जाना तेरू बानी। तू त बारू जान हमर जानते नु बानी। कितना करी प्यार तोहसे मान तेरू बानी। कितना कोरी प्यार तोसे जानते नु बानी। तू त बारू जान हमर मान तेरू बानी। तू त बारू जान हमर जानते नु बानी। कितना करी प्यार तोहसे मान तेरू बानी। कितना कोरी प्यार तोसे जानते नु बानी। नया नोहरे अब कन्या बारू। नया नहरे अभी कन्या बारू। मेला जाए के कहे करता। मेला जाए के कहती करता। नया नोहरे अब कन्या। नया नहरे अभी कन्या बारू। देवघर जाए के कहे करता। घर जाए के कहती करता रू। हमरा के डलबू गोरी, हमरा के डलबू गोरी, झूठऊ के झमेला। जय हो। एगो तो डसने वाले बम यहाँ से गए हैं, आप भी हाँ। वही को डसेंगे क्या? हाँ जी। छोड़ दीजिए बम मुझे। जय हो जय हो। आइए फिर से कि धनिया हो भुला जइबू है देव घर के मेला में। धनिया हो भुला जइबू देव घर के मेला में। धनिया हो भुला जइबू है देव घर के मेला में। धनिया हो भुला जइबू है देव घर के मेला में। चढ़ले सवनवा बाबा ओइले भवनवा हो तनी नाची तनी गाई तनी नाची गाई सबके मनवा तनी नाची गाई सबके धनिया हो भुला जइबू है देव घर के मेला में। धनिया हो भुला जइबू है देव घर के मेला में। आ जाइए। इतने देर से खाली जेंट्स नागिन बम डांस कर रहे थे। अच्छा आप डांस नहीं करेंगे, खाली फोटो लेंगे। ले लो। ऐसे अभी तो करती तो बड़ा अच्छा लगता। वाह। कि जाना है कमरियन के पीछे बलमा कोई सेल्फी न खींचे। कि आना जी आना मोर पीछे बलम कोई फोटो न खींचे। वाह रील्स भी बन गया, क्या बात है। 1 2 3 4। लेकिन ऐसे नहीं, धीरे धीरे करेंगे। गर्मी भी बहुत ज्यादा लग रहा है। मैं तो गा भी रही हूँ, नाच में जो नाच रहे हैं उनको तो और ज्यादा लग रहा होगा ना जी। लेकिन इधर से और इधर से कौन नाचना चाहता है यहाँ पे खड़े होकर के आप डांस करेंगे। इधर से भी जो बम फोटो खींच रहे हैं आप भी ठीक कि ये गोटी का कि ये गोटी कट कटाई दा बलमुआ कि बलमुआ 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 कि ये गोटी कट कटाई दा बलमुआ जाइबो देवघर नगरी। हो नाचते रामपुरगंज चंदौली, जिनके तरफ से 50 रुपए का
कटाई दा बलमुआ जाई देव बोलबो एगो टिकट कटाई दा बलमुआ जाए के बाबा धाम नगरी मदन कुमार शर्मा जी, देवघर जिला। टिकट कटाई दा बलमुआ जाए के बाबा धाम नगरी एगो टिकट कटाई दा बलमुआ जाए के बाबा धाम नगरी सुनीला की देवघर में लागेला मेला, लागेला मेला हो लागेला मेला सुनीला की देवघर में लागेला मेला, लागेला मेला हो लागेला मेला मेला के नाम सुनी मन तरसेला, मन तरसेला राजा मन तरसेला सुनीला की देवघर में लागेला मेला, सुनीला की देवघर में लागेला मेला मेला के नाम सुनी मन तरसेला, मन तरसेला मोरा मन तरसेला मन तरसेला बमजी मन तरसेला, मन तरसेला बंदी मन तरसेला एगो टिकट बोल बम बोल बम बोल बम बोल बम एगो टिकट कटाई दा बलमुआ जाई बबुलमुआ नगरी। एगो टिकट कटाई दा बलमुआ जाए बाबा धाम नगरी दा बलमुआ जाए बाबा धाम नगरी एगो टिकट कटाई दा बलमुआ जाए बाबा धाम नगरी धीरे धीरे चलते रहिए। सारे बम लोगों की तरफ से इतनी इनामें आ रही है, लग रहा है कि टिकट कंफर्म हो जाएगा, चाहे वो टिकट नेतागिरी वाला हो, चाहे वो फोटो टिकट खिंचा के बोल निकलती देवघर है, ये जाता मास्क के बाहर रहना है, मास्क के अंदर नहीं रहना है। सारे बम ब्रैकेट के पैसे अंदर दे नहीं दे के रहना फोटो है। खिंचवा फोटो खिंचाइए बाहर निकलिए। कितनी फायदा है। एगो टिकट बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बम एगो टिकट कटाई दा बलमुआ जाई बबुलमुआ नगरी। एगो टिकट कटाई दा बलमुआ जाए बाबा धाम नगरी बाबा के बूटी में पावर बड़ी होला, पावर बड़ी होला हो पावर बड़ी होला बाबा के बूटी में पावर बड़ी होला, पावर बड़ी होला हो पावर बड़ी होला जे भी जाए देवघर बोलेला बम भोला, होला बोले बम होला जे भी जाए